जय जोहार संगवारी हो। सूरजपुर जिला के प्रेमनगर इलाका म एक झन आदमी के झाड़ फूंक के चक्कर में जान चल दिस। बताए जाथे कि वो आदमी ह कुछ दिन पहिली बीमार पड़ गे रिहिसे, ओला डायरिया हो गे रिहिसे, लेकिन वो आदमी ह ना, वो ह डॉक्टर या अस्पताल में जाए के जगह कोई आदमी कर झाड़ फूंक करवात रिहिसे, अउ यही चक्कर में ओखर तबीयत अउ ज़्यादा बिगड़ गे अउ ओखर जान चल दिस। अब ए मामला में जो क्षेत्र के विकासखंड चिकित्सा अधिकारी हे, तेखर कहना ये हे कि जेन आदमी मरे हे, तेन पंडो जनजाति का आदमी हे, जेन मन ह स्वच्छता डहार ज़्यादा ध्यान नहीं देवय। अब एमा, ये जो मामला हे, एमा ना दू ठी बात निकल के सामने आथे। पहला बात ये हे कि आज भी लोगन मन ना झाड़ फूंक करइया मन के चक्कर में पड़े हुए हे, अउ ये स्थिति ना गांव घर में ज़्यादा हे, शहर में घलो हे, लेकिन बहुत कम। अब गांव घर में होथे का, उहाँ अगर कोई आदमी ला सर्दी खांसी भी होगे, त उमन ना डॉक्टर या अस्पताल जाए के जगह कोई झाड़ फूंक करइया कर चल देथे। अब झाड़ फूंक करथे आदमी ह, अब वो सर्दी खांसी तो ऐसे हे कि अगर शुरुआती दौर में रहिथे, त वो एक दो दिन में अपने आप ठीक हो जाथे, चाहे दवाई करवाओ चाहे मत करवाओ। त उमन झाड़ फूंक कर देथे ना, त वो अपने आप मान ले ठीक होगे। त लोगन मन न समझथे कि वो झाड़ फूंक करिस हे, वो ह तेखर मारे सर्दी खांसी ठीक होगे, मतलब ओखर कर वाकई में चमत्कार हे। अइसने कोनो आदमी मान ले सांप चाब दिस, अब ऐसे सांप चाबे हे जेमा जहर नहीं रहे, लेकिन अब लोगन मन डर के मारे, जानथो तो अज्ञानता हे कि कते सांप में जहर हे, कते में नहीं हे, ओहू मन जाथे झाड़ फूंक कराए बर। अब वो झाड़ फूंक करथे तो भाई जब सांप में जहरे नहीं हे तब आदमी ल का होही, तो अपने आप वो ठीक हो जाथे। लेकिन उमन ल ऐसे लागथे कि वो झाड़ फूंक करिस हे तब हम ठीक होए हन, सांप के जहर से बाँच गेन, अउ एखर कर वाकई में भैया चमत्कार हे, शक्ति हे कहिके। त ओमन के ना पूरा जो ये हे, जो भरोसा हे, वो आदमी ऊपर जम जाथे कि भाई हमन ये झाड़ फूंक करइया ना वाकई में बहुत प्रभावशाली हे, बहुत ताकत वाला आदमी हे भाई, एखर कर झाड़ फूंक के शक्ति हे कहिके। अब एखर बाद अब उमन ल कुछ भी होथे ना, तेन मन ना ओखरेच कर जाथे झाड़ फूंक कराए बर, अउ इही उमन ल भारी पड़ जाथे, जैसे कि दे ये आदमी ल भारी पड़ गिस। अब मोर कहना ये हे कि ना, हमन आज 21वीं सदी में रहत हन, जहाँ विज्ञान अतका तरक्की कर गे हे, बड़े बड़े डॉक्टर, ऐसे बात नहीं कि अब गांव घर में घलो डॉक्टर मन नहीं हे भैया, सरकार मन खुदे पूरा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र, उप स्वास्थ्य केंद्र, मितानिन अउ कई ठी अइसने स्वास्थ्य कार्यकर्ता मन के पूरा ये कर दे, नियुक्ति कर दे गांव घर में। एकर बावजूद लोगन मन नहीं, वो झाड़ फूंक करइया कर ज़्यादा जाथे, जबकि ये नहीं होना चाहिए। मतलब ये है कि आज भी ना लोगन में जागरूकता के अभाव है, जबकि सरकार मन लगातार कोशिश करत हे कि लोगन मन ना अगर कुछ भी होथे उमन ला, तो उमन झाड़ फूंक करइया कर मत जाए, सीधा अस्पताल या डॉक्टर कर जावे। त ये जो है ना, ये अभियान ला अउ मजबूती से चलाए के जरूरत है। अउ ये तभे होही जब ना गांव के जो सियान मन हे अउ जो वहाँ के जिम्मेदार जनप्रतिनिधि मन हे, तेन मन लगातार अपन गांव के लोगन मन के वो बैठक लेवय, ओमन ला लगातार समझावत रहे, ओमन ला जागरूक करत रहे। त ओमन ला अपन जिम्मेदारी निभाना चाहिए, लेकिन कहीं ना कहीं ओकरो मन के जिम्मेदारी में कमी रहि गे, तेकर मारे आज भी लोगन मन झाड़ फूंक करइया कर जाके अपन जी प्राण ला देवत हे। दूसरा बात ये है कि जो विकासखंड चिकित्सा अधिकारी तेन कहाथे कि पंडो जनजाति वाले मन स्वच्छता डहार ज़्यादा ध्यान नहीं देवय। सोचो, हमर प्रधानमंत्री 10 साल हो गए स्वच्छता डहार अतका काम करत हे, अतका ध्यान देवत हे, अतका योजना चलात हे, अतका कार्यक्रम चलात हे, ओकर बाद भी अगर आज भी पंडो जनजाति वाले मन ह स्वच्छता डहार ज़्यादा ध्यान नहीं देवत हे, मतलब कहीं ना कहीं सरकार में कमी है, जेन ह ना वो योजना ला, प्रधानमंत्री की योजना ला अच्छा ढंग से छत्तीसगढ़ में लागू नहीं कर पावत हे। अगर इसने रहितिस तो पंडो जनजाति वाले मन ह ए डहार जागरूक रहितिस, लेकिन वही बात है, ओखर तक बात पहुँचे नहीं, पहुँचे भी होही तो ढंग से नहीं पहुँचे, जबकि वो बात ला ओखर दिमाग में अच्छे तरीके से बैठाना ओखर बर जरूरी है कि अच्छा ढंग से ओमो डहार योजना चलाए जाए, ओमा काम करे जाए ओ दिशा में। सरकार के पूरा प्रयास रहिथे कि अंतिम गांव के अंतिम व्यक्ति तक विकास अउ जतका भी वो है कार्यक्रम है तेन पहुँचे, लेकिन अधिकारी मन ओमा कमी कर देथे। अउ ओखर नतीजा देख लो, यही मन इसने सामने आथे। अब मोर कहना ये है कि सरकार ला ये जो अइसने जो मामला सामने आथे, तेन ला ना पूरा तरीका से ध्यान में रखना चाहिए और अपन पूरा कोशिश करना चाहिए कि जो भाई आज तो भाजपा की सरकार है, ऐसे बात तो नहीं, कांग्रेस सरकार है हमारे प्रदेश में और प्रधानमंत्री भी हमारे भाजपा पार्टी वाला है, तब भाजपा सरकार हमर जो प्रदेश के तेन ल तो अउ ज़्यादा ध्यान देना चाहिए कि प्रधानमंत्री की जतका भी योजना है तेन अच्छा ढंग से हमर राज्य में लागू होवय। त एमा काबर कमी होवत है? मोर सवाल ये है। एमन ला समाज के मुख्य धारा में लाना चाहिए, एकर विकास करना चाहिए। काबर पैसा कोई कमी नहीं है, पैसा सरकार भेजतेच है, केंद्र सरकार है एमन के उत्थान बर। त ये जो है ना, बीच में जो गड़बड़ होवत है, तेन गड़बड़ी ल दूर करे ल पड़ही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।